बेमेतरा। जीजा, इंटरव्यू दे ना, कौन गाँव जाथस? ग्राम कौड़िया। संगवारी हो, जय जोहार। ए दे सब झन अपन अपन घर जावत हे। मोर मौसी हे, ए दे मौसा लेगे बर आ गे। साइकिल म आत मौसा? हौ। कै घंटा पहुंचबे त? 1.5 घंटा। 1.5 घंटा घर पहुंच जी संगवारी हो, इमन हा। अतना धूप म शाम के जाहो, इधर जाओ, हमन जाबो त। खत्म हो गए। कौन गाँव जाबे मौसा? नवागढ़। लालपुर। ओली रुका, सब जहाँ अभी कोहरावत है, जब नवागढ़। नवागढ़, लालपुर। नवागढ़, वो नवागढ़। त खबर पैसा दे मौसा, घर जात हस त। बिदा तुम करा, बिदागरी कहाँ है? हम लइका हन। नहीं, लइका हो यार, हमर बिदागरी नहीं। मामा दाई कही ना ता। आज वैसे गुरुवार बाजार में, हमन कटई बाजार में तो जलेबी लेके दे। नहीं ला, तब गेट नहीं रे, मैं ब्लॉग बनाए हूँ, तो मैं खाना नहीं बनाए, तुहर मन बर तुहर आवत ला। हाँ, बनाए, बनाए है। तुमन बाजार गे, मैं खाना बना दूँ। चलते हैं तो बाद में जावे, मौसा अपन साइकिल में जान दे, मौसी बाइक में जाही संगवारी हो। नहीं जान मौसी, नहीं। ले ना, बैठ ले। नहीं भेजन ना जीजा, नहीं भेजन कहिके मौसी ला घर लेगत हन संगवारी हो। हाँ, भारी धूप है। सब दीदी मन के लेगइया आगे। अउ ए दे जीजा हा, ए हा तो मिल डर हो। कैसे दिखत हो देख तो, बाल मन झड़ गे हे दे जीजा के। दवाई चंदुआ कर दिन गए ही मन गोरंगी लगा लगा के। हाँ, बने लगा लेते, का कहिथे, बाल बढ़थे अउ का कहिथे, ओकर नाम ला का कहिथे वो? नहीं काका, तेल शांति आंवला तेल, शांति चावला तेल गा। चावला तेल। अउ ए दे संगवारी हो, सब खाना खाए बर बैठे, अभी महू नहीं खाया हूँ। ब्लॉग में बने रहो, मिलवाबो सब एक एक करके जाही तिखर मन से। ए दे संगवारी हो, सब झन रेडी हो गए, दिखात हूँ मैं, हाँ। चला, चला, चला। ऐसे दिखात हूँ बैक कैमरा से संगवारी हो, ऐसे में पूरा काला काला दिखात हूँ। ए दे हमर जीजा के गाड़ी स्टार्ट हो गए संगवारी हो। अतका धूप म जाबे जीजा, करी आ जाबे, मत जा, शाम के जाबे। अरे हम चकचक लो गोरिया नरिया मनखे हो। ए दे सब दीदी मन हा, मौसी मन हा तैयार हो गे। बस में जाही, बस के वेट करत हे। अउ ए दे आधा मन हा बाइक मा, सबके बाइक खड़े हे। करिया जाबे मत जा, करिया जाबे मत जा। बला ले कहा था, नहीं बलाते। उहे भेंट भेजा। मैं काली बर जाहूँ संगवारी हो, आज नहीं जाऊँ। आज सब के विदा देवत हूँ, मैं विदा करत हूँ। ठीक सा, इसमें सील। हाँ, ठीक सा उसमें सील दे। लंबा भले हो, रेंगा था तो रेंगा। हमन तो जाबे नहीं करन, रेंगे कहिबे तब हो। रेंगा तो तू ही वाला, बड़े रेंगा कहा था। हमन अउ 8 दिन रहिबो। 8 दिन रहिबो अउ हमन। अउ लल्ला मल्ला, उही में से, हाँ, वो में संजय भेंट के आगे ही कहा थे। ता तो अभी नहीं जाता तो ते शाम के जाबे दीदी। अभी जाबो। मत जाना। शाम के जाते हैं, एके संग जाते हैं शाम के। जाता कहाँ जाबे मारो? ओ शाम तक आही तो हमू नहीं चल दे पाजे। नहीं आवत वो। आवत है, अभी देखी जादू हो, मैं फोन लगा रही हूँ, आवत है। ये सही था। फोन लगा दे। हाँ। जहाँ कहीं भले। मोर घर जाही तला कर हुए ते हाँ, हम गली नहीं जाऊँ अभी, हाँ, अभी धमधा जाबो। हाँ, हाँ, छेरकापुर में। के इंटरव्यू लेहूँ मेहरा। जीजा, इंटरव्यू दे ना, कौन गाँव जाथस? ग्राम कौड़िया, नवागढ़, थाना नवागढ़, जिला बेमेतरा। तै कौन गाँव रहिथस वो? मैं तो नहीं तो जानव ना क्यों। टाटा जीजा। टाटा। रुक ना ता, पानी परे हो। हो गया ना? टाटा, बाय बाय। चल दी संगवारी हो। ए दे, अब दीदी मन जाही। करो, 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 करो। बस हो आगे संगवारी हो। चल, चल। लल्ला मन जाही। चल, चल, चल ना। जा ना। आ ना। दीदी, शाम के जाबे ना? आज बस रह जाते। भाई आगे हे तेल। भाई आवत हे तब काय करही अब लइका मन। चला तू चला पाछू छोड़ ला। पाछू मा अकेल पाछू चल। टाटा। संगवारी मन ला टाटा कही। ए दे संगवारी हो, सब झन चल दिस घर ला सुन्ना करके। अब पूरा घर ह सुन्ना सुन्ना लागत हे। अब मही बस बचेव, भाव्या के पापा भी ह आही मोला लेगे बर, त कल महू चल दूहूँ। ए दे पूरा घर म कोनो नइ हे, नानी के घर म। नानी, सब झन चल दिस त कइसे लागत हे? सुन्ना। सुन्ना लागत हे। साय साय। हाँ, मोला खुश लागत हे, दमा समोसा खाबो। भुकुर भुकुर लागथे, मोला भुकुर भुकुर लागथे, खाए अस नइ लागे। अब ये समोसा लाए, तेला खात हूँ। खा ले। हमू मन चल देबो आज। हाँ, तुमन जहाँ तहाँ साय साय लागही। जल्दी लेगे बर आवत हे संगवारी हो, भाव्या के पापा हा। अभी मैं 4 दिन अउ रहिहूँ कहत रहेंव ना वो नानी। त होते ना, वो 2 दिन रहन दिही कहत हूँ, त आके छुट्टी नहीं देवत, त आज छुट्टी दे दी। छुट्टी दे दी, हम मन काली बर चल देबो संगवारी हो। अच्छा नहीं लागत हे ना नानी? त मोटर गाड़ी के जगह ए, नानी तोला देखे ला हायस कहिके सब परिवार ला बलाए हन, नाती नतरा मन ला, हैं? मोर तबियत ज्यादा खराब हवय। सब ए त माँ के आवा सबके सब देख ले हो जेन आए ते। तीजा के बहाना। आधा झन आए हवय, आधा नहीं आए। आधा मन नहीं आए। हाँ, सात झन मोर नोनी हे, चार झन नतनीन हे, अउ चार झन, 13 झन मनखे हन हमन। तेमा दुए चार झन आए हवय। अब सियान के काम होही त अउ पितर मिलाही त बरा खाए ला आबो कहत, कोनो आही, कोनो नहीं आवय। आबो हमन। होई गे। होई गे किथे। आबो ओ नानी, आबो ओ। नानी मैं ज्यादा नहीं गोठियावँव संगवारी हो, थोड़ा इमोशनल हो जाथे मोर नानी हा, थोड़ा हंसी मजाक बस कर देथव। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग में बस इतना ही। अउ मिलबो नेक्स्ट ब्लॉग वीडियो म। अउ हमन कल घर जाबो। टाटा बाय बाय, अपन अपन ख्याल रखो संगवारी हो। मिलबो अब धमधा जाके।